नमस्कार, हम संतोष कुमार रउआ सभे देखत तानी भोजपुरी 24 न्यूज। आज हम जोइनिया बांध पे मौजूद बनी। एह बांध पे ना हुओ तो अबहुओ लगभग 100 से 150 घर रहे खातिर मजबूर बड़न। कुछ लोग के सरकार व्यवस्था भी कैले बिया बेलौटी के शाहपुर में। जान जेब जे काफ़ी दिन से कुछ एजा के क्रिएटर बड़न, वहाँ सबके वीडियो भी हम देखनी है कि वो लोग के कहनाम बा जब आपदा जात देख के ना आइल, माने चाहे गंगा कटान होखे या फिर आग लगी होखे, ऐसन कुछ जौन आपदा बा वो जात देख के नइखे करत, तो फिर सरकार हमनी के साथे जात के भेदभाव काहे करतिया। भेदभाव ई बात के बा कि अति पिछड़ा के जितना लोग एजा रहल हा बांध पे, ओकर सरकार व्यवस्था बेलौटी में कर चुकल बिया। एजा से काफ़ी लोग चल भी गइल बड़न, ओजा अपन व्यवस्था में लागल बालो। बाकी पिछड़ा जनरल कैटेगरी के जे भी लोग बा, एमे एगो जात नहीं है कि बस एक जात के जनरल में पूरा ले ली ही, ओकरा बाद से पिछड़ा में ले ली ही। बहुत लोग के अबही तक नहीं है मिलल, अभी तक वो लोग बांध पे रहे खातिर मजबूर बा। आई वही बांध पे आज हमनियों के मौजूद बनी जा। बाबा बानी आई यहाँ से पूछाई कि हाँ बांध पे कितना दिन से रहतनी जा, कितना दिन से रहतनी जा? 1 साल से रहतनी जा। 1 साल से रहतनी जा। क्या नाम पड़ी राउर? गुप्तेश्वर पाठक। 1 साल से बांध पे रहतनी जा। आज तक सरकार से कोनो सुविधा रहा सबके ना मिलल? सुविधा नहीं, खाली लाइट के सुविधा मिलल बा। लाइट के सुविधा खाली? हाँ, कुछ सुविधा नहीं। बाकी है अपना से झोपड़ी उपड़ी लगा के रहता? हाँ, हमने के अपना झोपड़ी लगा के रहल। रात के बेर तूफान होता चाहे दिन के बेर तूफान होता तो हेने के टाटा चमके उजर फजर के उड़िया थिया, तो अल्बेस्टर बादल गिर के फूट जाता, टीना बादल उड़ के चल जाता दूसरा देश में जी। हाँ, बाकी केहू सुध लेवे वाला नहीं ना केहू हमने खबर लेवे वाला नहीं के। जिला के मुहला वोट के बेरलो तैयार रहा, अब केहू हमने के पीछे नहीं खे। चाहे वो प्रशासन होखे या फिर सरकार के आदमी, विधायक मंत्री केहू हमने क्या नहीं खे। हाँ, देखभाल में हमने के केहू नहीं खे। अच्छा, का चाहता नहीं जा रहा वो सबके कि हाँ का व्यवस्था होके के चाहे सरकार? हमने की जमीन मिले के चाहिए। अच्छा, सरकार कहती है कि जितना लोग के भूमिहीन रहल हलो वो लोग के जमीन हमनी के दे चुके जा। बाकी लोग भूमिहीन नहीं खे। भूमिहीन नहीं खे तो हमारे बाप दादा जिम्मेदार रहे, हमें जिम्मेदार। सरकार कहती है कि जितना लोग भूमिहीन रहल है वो लोग के जमीन बेलौटी में अलर्ट कर दिहल गइल बा। बाकी लोग के पास भूमि बा। भूमि अब हमने के लगे नहीं खे। हमने के लोग एको डेसिमल जमीन नहीं खे। हमने के 3 गो मौजा छोड़ के 4ठा मौजा में आके बांध पर सर बनी जा जी। 3 गो मौजा ढो गो, 4ठा मौजा में आके बांध पर हमने के सर ले बनी जा। अभी कौन हमने के व्यवस्था नहीं खे। हमने के बहुत तकलीफ होता, बहुत तकलीफ होता। जो तकलीफ कहा तो तकलीफ बा। अच्छा, जो पहले भूमि रहे वो सब कहाँ बा आज के? वो सब गंगा जी में भूमि बा जी। गंगा जी के पानी में बा, गंगा जी के बाल में बा। हमने के भूमि जो पहले का रहा तो ऊपर नहीं खे। अच्छा, देख ले रहा सब, बताई बाबा के कष्ट रहो सब सुनत नहीं आ रहो सब। अपन कमेंट बॉक्स में बताई जाके हाँ बताई कहाँ तक सही बा कि हाँ गंगा में जाके केहू घर या झोपड़ी लगा सकेला। जौन जमीन होखे भी वो तो गंगा के कटाव में कट चुकल बिया। अब वो बाल के रेती बा या फिर दरिया बहुत ना जी? हाँ, पानी बा या सादा बाल बा जी। बाल में कभी घरे न बनाए, झोपड़ी तक ना लगाई। हाँ, पानी में डूब जाला और वहीं डूब गई, पानी पर लगल वहीं डूब गई। अच्छा, और जौन जमीन बा तो गंगा जी के पानी में बा जी। हाँ। अच्छा, कुछ दिन पहले जब विधायक जी आई रहनी है शाहपुर से, जब विधायक राकेश रंजन ओझा जी, हाँ, का कहने वहाँ के? विधायक जी आए रहे तो विधायक जी हमारा से मिलल है ना जी। हमारा से भेंट ना विधायक जी कहले है, आई रहे है उन्हीं से उन्हीं अपन चल गए विधायक जी। हाँ। अच्छा, कुछ दिन पहले जब विधायक जी आई रहनी है शाहपुर से, जब विधायक राकेश रंजन ओझा जी, का कहने वहाँ के? विधायक जी आए रहे तो विधायक जी हमारा से मिलल है ना जी। हमारा से भेंट ना विधायक जी कहले है, आई रहे है उन्हीं से उन्हीं अपन चल गए विधायक जी। हाँ।
विधायक जी यदि वीडियो रुआ देखो थोकम तो हई पुरान शरीर लेके यहाँ के बांध पे रहे खातिर मजबूर बानी, एक खाली दर्शन दे दी ही आ का कष्ट बात उन सुनी आ जल्दी से जल्दी एक उपाय करी आ बांध पे अपने से चल फिर ले ना हम बैसाखी से चले हम विकलांग बने जी। टट्टी पैखाना पेशाब जौन कुछ करे के बाद सब पैसा बैसाखी के द्वारा करे के बाद हम एगो गोड़ से विकलांग बने अब चल रखी सकत। तो काफ़ी दिक्कत होत हुई बांध पे चढ़े उतरे भी। बहुत दिक्कत होला, 2 आदमी धरल तो नीचे उतरे नहीं, 2 आदमी हाथ दे दोनों ओर से तो हम नीचे उतरब। पर पैखाना करे खातिर चाहे पेशाब करे खातिर बहुत हमरा दिक्कत बा जी। हाँ देखी हे बांध पे रहे में कितना कष्ट बा, तबो बाबा एहिजा अपन परिवार बाल बच्चा लेके मजबूर बानी रहे खातिर के। सामने देखाई ओने एहिजा पूरा परिवार बह जा कि ना पूरा बाबा? परिवार बांध के 4 भाई बहन जा, चारों भाई के परिवार बह जा, कम से कम 40 आदमी लेबा, बाले बच्चा ले ले हम के 40 आदमी बनी जा। हाँ आगे जरा विश्वास ना करे से आके अपन देख ले, चेक कर ले। अधिकारी लोग कहत लो या फिर सरकार में जे मंत्री विधायक बा उहो लोग कहत लो कि जनरल के जमीन सरकार के प्रावधान में नहीं खेगे दियाई ना दिया तो हमने के का कर सकनी जा? जमीन यदि ना दी है तो मत दे, हमने के का करब जा? कौन पाई बा हमने के हाथ में तो कौन बस नहीं के जी जी। यहाँ जे हमें जमीन इकट्ठा किन के कहीं यदि गुजारा करे हमने के लगे तो पैसों नहीं खे, घर दुआर ढह गए, खेत बधा ढह गए, हमने के पैसा खत्म हो गई। हमने कैसो कैसो अपन जीविका चलावत आदमी, एक बेरा खाला तो एक बेरा ना खाला, जुटबे ना करे मिलबे ना करे, खाई कहाँ से? देखी रहो सब सुनो तनी जा कि बाबा कौना कष्ट से गुजर तनी। एगो समय रहला कि इहो अपना गांव में घूमत फिरत रहनी हाँ, अपना घर में निजी घर आवास में रहत रहनी हाँ, जौन कि गंगा कटान से गंगा में विलीन हो गई। ओकरा बाद से लगभग 1 साल से यहाँ के बांध पे रहे के मजबूर बनी। आई माताजी बानी यहाँ से पूछाई कि हाँ कितना रावा सबके कष्ट बा है बांध पे? कष्ट तो हमें के बहुत ज़्यादा बा, बांध पर अब रहल जात नहीं खे। सरकार से ही हमरा अथी बा जे हमें के कहीं जगह कॉलोनी देश जी। हाँ बांध पर मने आंधी तूफान बारिश में बड़ा दिक्कत होता। आखिर कॉलोनियों कहाँ बनाइब? जगह जमीन तो होगी चाहिए। हमें के सरकार ना दिए तो कहाँ बनाई? उद्देश्य हमें के जमीन सरकार के भरोसे बनी जा वहीं हाँ तक। सरकार के भरोसा बनी जा जो कुछ मदद करी है सरकार। बाकी अभी तक केहू सूद लेवे खातिर ना ना अभी तक केहू ना आइल। एजा पिछला दिनों हमनी के देखनी है जा कि आंधी में काफ़ी घर और भी उजड़ जाता हाँ, घर उजड़ फिर जाता। दोबारा से लगावे के बारिश में सब हमें के बहुत ज़्यादा दिक्कत होता, तनी मनी दिक्कत नहीं खे होत। तूफान आवता तो ऐसे ही समूचा हमें के उजड़ जाता, टीना उना सब उजड़ जाता। एजा बंधा पे खाना वाना कैसे बनावे नहीं जा? खाना चूल्हा में बनावे नहीं, हवा ना रहेला तो चूल्हा में बनावे नहीं, ना हवा रहेला तो भूखे रहे नहीं जा, सत्तू घोर के पिए नहीं जा। देखी रहो सब सुन सकत नहीं जा कि सब कुछ रहते हुए भी समझ ली कि कुछ हो नहीं खे। खाना भी यहाँ के बनावे में इतना ना कष्ट बा कि यदि आंधी हवा बारिश ना रहे तब तो पेट में भोजन मिल सकेला, या फिर जौना दिन आंधी बारिश आ जाए तो ना दिन कष्टे बा। अब कुआर ले तो दिक्कते बा, कुआर ले दिक्कत बा, सब चीज़ के दिक्कत बा। सरकार यदि मदद ना करिए तो बांध पर आदमी मरेगी। सरकार यह चाहता है जो सब कोई मर जाओ। देख लिए जब बांध पे लोग कसहूँ अपना जीविका खातिर रहे के मजबूर बा, आ लोग